पद सा ने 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 र ने दा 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 म दा सा ने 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 दा ने दा सा ने र सा रे सा ग रे ग सा रे नि सा धा नि सा धन्य तुझी पद सा नि सा रे नि सा धा नि पद म प ग म रे सा रे ग म प द प रे ग म प द नि ध ग म प द नि सा नि म प द नि सा नि सा धा नि सा नि सा धा नि सा नि सा धा नि सा नि सा धन्य तुझी ख्याति धन्य तुझी ख्याति धन्य तुझी ख्याति पद सा रे ग रे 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 ग सा रे नि र नि प ग म ग ग प द सा नि नि सा नि नि र म नि म र नि प ग म ग ग प द प प द नि द द नि र म म र नि द म द नि र र नि द प ग प द सा नि सा ग प द सा नि सा ग प द सा नि सा धन्य तुझी ख्याति धन्य तुझी ख्याति अखंडची घडते सेवा अखंडची घडते सेवा मज पामराची अखंडची घडते